आइए परमेश्वर की महिमा करते हुए फिर से हम लोग परमेश्वर के सन्मुख में, परमेश्वर के चरणों में आराधना से, प्रार्थना से परमेश्वर का महिमा कर रहे हैं। आइए सुनते हैं सुनीता मसीह से एक और सुंदर भजन प्रभु के महिमा के लिए गा रहे हैं। भैया को मन गुनमा बाटे तोहरा यीशु में चर्चा होला देश देश में। ओ भैया को मन गुनमा बाटे मोरा यीशु में चर्चा होला देश देश में। हे दे दे कौन गुनमा बाटे तोहरा यीशु में चर्चा होला देश देश में। ओ भैया कौन गुनमा बाटे तोहरा यीशु में चर्चा होला देश देश में। देहलन कोरियन के काया और निराधन पर माया। देहलन कोरियन के काया और निराधन पर माया। हे दे दिया हेरे गुनमा बाटे मोरा यीशु में चर्चा होला देश देश में। हे दे दिया हेरे गुनमा बाटे मोरा यीशु में चर्चा होला देश देश में। ओ भैया गुनमा बाटे तोहरा यीशु में चर्चा होला देश देश। देहलन अंधा के नायन और बाजे के लालन माँ। देहलन अंधा के नायन और बाजे के लालन माँ। हे दे दिया हेरे गुनमा बाटे मोरा यीशु में चर्चा होला देश देश में। हे दे दिया हेरे गुनमा बाटे मोरा यीशु में चर्चा होला देश देश में। ओ भैया मन गुनमा बाटे तोहरा यीशु में चर्चा होला देश देश में। ओ भैया गुनमा बाटे तोहरा यीशु में चर्चा होला देश देश में। हउए ज्ञान बुद्धि के दाता जोर लाए सोजे से नाता। हउए ज्ञान बुद्धि के दाता जोर लाए सोजे से नाता। हे दे दिया हेरे गुनमा बाटे मोरा यीशु में चर्चा होला
देशो देश में हे दे दया हे गुणमा बाटे मोरा यीशु में चर्चा होला देशो देश में हो भैया हे गुणमा बाटे तोरा यीशु में चर्चा होला देशो देश में हो भैया हे गुणमा बाटे तोरा यीशु में चर्चा होला देशो देश में देख मारे हुए लाजर सुनला मारथा के बचन देख मारे हुए लाजर सुनला मारथा के बचन हे दे दया हे गुणमा बाटे मोरा यीशु में चर्चा होला देशो देश में हे दे दया हे गुणमा बाटे मोरा यीशु में चर्चा होला देशो देश में हो भैया हे गुणमा बाटे तोरा यीशु में चर्चा होला देशो देश में हो भैया हे गुणमा बाटे तोरा यीशु में चर्चा होला देशो देश में हालेलुया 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 यीशु मसीह आने वाला खुदावन की जय जय मसीह की सब भाई बहन की जय।